मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ बात करबो बलौदाबाजार जिला के। संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास के मंझला पुत्र राजा गुरु बालक दास के जनम भादो महीना के अंधियारी पाख के अष्टमी म होय रहिस, जेकर याद म 1918 से लगातार ये दिन गिरौदपुरी धाम म गुरु दर्शन अउ मेला के आयोजन होथे। अही कड़ी म गिरौदपुरी म प्रदेश भर से लाखों की संख्या म श्रद्धालु मन गुरु दर्शन बर पहुंचिन। ये दौरान गुरु घासीदास बाबा के छठवां वंशज गुरु विजय कुमार के धर्मपत्नी गुरु रुद्र कुमार के माता जी राजराजेश्वरी कौशल माता ह गिरौदपुरी म पूजा अर्चना कर समस्त मानव समाज ला आशीर्वाद दिहिस अउ बाबा जी के बताए हुए मार्ग म चले के संदेश घलो दिहिस। प्रदेश भर से सतनामी समाज समेत जम्मो समुदाय के लोगन विश्व के सबले ऊंचा जैतखाम, मुख्य मंदिर, छाता पहाड़, अमृत कुंड, चरण कुंड, पंचकुंडी के दर्शन के लाभ लेहे पहुंचिन। मानव समाज को मैं बहुत बहुत बधाई देती हूँ। आज घासीदास बाबा जी के चार पुत्र के पुत्री ही, जेमा मंझला बेटा ओकर रहिसे बलिदानी राजा गुरु बालक दास, जेकर आज अष्टमी के, जेला पूरा मानव समाज हर्ष उल्लास से वीर बलिदानी राजा के नाम से मेला के, जेमा हमर परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के पांचवा वंशज के ओकर सुपुत्री वधू जो आज हमर ये मेला म आके सब संत समाज ला आशीर्वाद देथे। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के सातवां वंशज भी हमन ला हर मेला म दर्शन दे आथे। ये लगभग 1918 से ये मेला प्रारंभ होए, जेला हमन छोटे छोटे रहे हमन सुने हैं, जे आज बृहद रूप म पूरा मानव समाज बहुत हर्ष उल्लास के साथ ये जन्माष्टमी ला गुरु बालक दास के नाम से मनाथे। और जतका जो संत समाज आए, तेला हमर राजराजेश्वरी कौशल माता ह सब ला आशीर्वाद दिस हे।